नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस और आज के ई खबर बा भोजपुरी। जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी के मोस्ट अवेटेड फिल्म फसल के बारे में जोना के एगो प्रोमो रिलीज कल गेल बा। आज एक तरह से ओके मोशन पोस्टर कह सकतानी, जो कि आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। हे में बा का कि फसल जल रहल बा और ओकरा बाद निरहुआ जी के फेस सामने आ जाता, यानी कि फसल के जले से चाहे फसल के खराब होके से किसान के का नुकसान होखेला, का समस्या होखेला, ओकरे ऊपर ई फिल्म आधारित हुई। जोना के अभी तक सिर्फ मोशन पोस्टर रिलीज कल गेल बा, लेकिन बिहान सुबह यानी कि 14 अगस्त सुबह 7 बजे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर एकर ऑफिशियल ट्रेलर आप लोगन के देखे के मिली फुल HD क्वालिटी में। जोना में दिनेश लाल यादव निरहुआ जी, आम्रपाली दुबे जी के साथ नजर आई हैं। एकर प्रोड्यूसर बाड़े प्रेम राय जी और डायरेक्टर बाड़े पराग पाटिल जी। स्टोरी भी पराग पाटिल जी ही लिखले बाड़े। तैयार रही बिहान सुबह 14 अगस्त सुबह 7 बजे जरूर जाके देखम फसल के ट्रेलर वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर। और ये अपडेट पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करके ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।